तोला कतेक दिन हो गे यहाँ काम करत शिवचरण? 2 साल। अउ तोला भानु? महू ला 2 साल होए हे। अउ तोला नागेश्वर? मोला तो एक हफ्ता होए हे। कतेक देथे तोला? मोला 250 देथे। अउ तुमन ला? हमू मन ला 250। साले 2-2, 3-3 साल हो गे काम करत, अउ एक हफ्ता हो गे ओला काम करत, ओकरो ओतके, अउ हमरो ओतके। यार, ये तो गलत हे, हमन इतना काम नहीं कर सकन। त हमन का कर सकत हन यार? अरे तुही मन, मतलब हमी मन तो कर सकत हन, हमन काम करत हन त बैठे बैठे खावत हे, हमर बिना कुछू नहीं कर सकत, हमर रोजी ल बढ़ाय ल कहिबो। वो दे तो आगे ठेकेदार हे, चला कहिबो। चलो। हाँ हाँ ठीक है, मैं भिजवा देता हूँ, आप चिंता मत करो। ठेकेदार। हाँ, क्या हुआ? हमन 250 म काम नहीं कर सकन, हमर रोजी ल बढ़ा, नहीं तो हमन काम नहीं करन। चला भागा बे, साले हो तुम्हरे समझ 36 झने मोर में काम करइया। चलो रे, ओकर में 36 झन आदमी काम करे, हमर में 36 ठे काम हे साले ला, काम में कमी नहीं हे। चलो रे, सारा चक्कर में वो तुम्हारा काम छूट गया है।